जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। आज मैं आप मन बर लेके आए हूँ चिकन टिक्का के रेसिपी। अक्सर हमन ला होटल या फिर ठेला वगैरह म चिकन टिक्का खाना तो बहुत पसंद होथे, पर जब भी हमन एला घर म बनाए के सोचथन, त ओहर वइसने नइ बन पाए। त आज मैं आप मन ला बिना ओवन के घर म चिकन टिक्का बना के बताहूँ, वो भी बहुत आसान विधि ले। त एला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहू संगवारी हो। त आवो देखथन एला कइसे बनाथे। चिकन टिक्का बनाए बर मैं हर इहाँ 300 ग्राम चिकन ले हव। चिकन टिक्का बर हमन ला खाली मांस वाला पीस लेना हे संगवारी हो, अउ कोशिश करहू कि पीस मन ला थोड़ी छोटे रखे के, जेकर ले हर जल्दी पक के तैयार हो जाए। यदि हमन ज़्यादा बड़े पीस रख देबो, त चिकन ला पके म बहुत ज़्यादा समय लगही। त ओकरे बर चिकन टिक्का बर हमन ला थोड़े छोटे पीस ही लेना हे। त अब हमन सबले पहिली चिकन म 1 छोटे चम्मच नमक, 1 छोटे चम्मच लाल मिर्च पाउडर, 1 चम्मच अदरक लहसुन के पेस्ट, अउ ये 1 चम्मच विनेगर। अगर आप मन करा विनेगर नइ होही, त आप मन नींबू के रस ला भी डाल सकत हव। विनेगर या नींबू के रस म साइट्रिक एसिड होथे, जो हर चिकन ला गलाए के काम करथे। त एला डालना बहुत ही जरूरी हे संगवारी हो, एकर से ही हमर चिकन हर एकदम मुलायम हो जाही। त अब हमन सब मसाला ला चिकन के संग बढ़िया से मिला लेबो। अउ मिलाए के बाद एला ढक के कम से कम 1 से 2 घंटा बर फ्रिज म रख देबो। हमन ला चिकन ला ढक के ही रखना हे संगवारी हो। अगर हमन एला खुला रख देबो, त एमा बैक्टीरिया वगैरह घुस जाही। अउ अब हमन चलथन दूसरा स्टेप म। त सबले पहिली हमन एक बर्तन म दही ले लेबो। त मैं हर इहाँ 300 ग्राम चिकन म 75 ग्राम दही के इस्तेमाल करत हव, मतलब आधा कटोरी ले थोड़े से ज़्यादा। त चिकन टिक्का बनाए बर आप मन कोशिश करहू संगवारी हो थोड़े से गाढ़ा दही लेहे के, तभे चिकन म मसाला ह बढ़िया से चिपकही। अगर हमन पतला वाला दही ले लेबो ना, त का होही कि हमर मिश्रण ह एकदम पानी-पानी हो जाही अउ मसाला हर चिकन के साथ बढ़िया से नइ चिपकही। अउ अब हमन एमा डालबो 1 छोटे चम्मच नमक, आधा छोटे चम्मच लाल मिर्च के पाउडर, 1 चम्मच गरम मसाला, 1 छोटे चम्मच सेंधा नमक, एकर ले चिकन टिक्का म बहुत अच्छा स्वाद आही। 1 चम्मच अदरक लहसुन के पेस्ट, 1 छोटे चम्मच जीरा पाउडर, एला मैं हर हल्का सा भूंज के एकर पाउडर तैयार कर ले हव। अउ ये 1 चम्मच काश्मीरी लाल मिर्च पाउडर, ये हर बिल्कुल भी तीखा नइ होय संगवारी हो, एला खाली कलर बर डाले जाथे। अउ अब लास्ट म हमन एमा आधा नींबू के रस डाल देबो। त सब चीज ला हमन डाल ले हन, अब हमन एला बढ़िया से मिला लेबो। त ये हमन के मसाला वाला घोल बन के तैयार हे। त अब हमन चलथन तीसरा स्टेप म। त सबले पहिली पैन म 1 बड़ी चम्मच सरसों के तेल डाल लेबो। सरसों के तेल डाले ले चिकन टिक्का म बहुत बढ़िया स्वाद आथे। वइसे आप मन अपन पसंद से एमा कोई सा भी तेल डाल सकत हो संगवारी हो। त तेल ह बढ़िया से गरम होए के बाद अब हमन एमा थोड़े से बारीक कटे लहसुन, थोड़े से बारीक कटे हरी मिर्च डाल देबो। लहसुन मिर्ची ह हल्का सा भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा 1 कप बेसन डाल के एमा लगातार चम्मच चलाते हुए एला कम से कम 1 से 2 मिनट बर भूंज लेबो। जो चिकन टिक्का म मसाला मन बढ़िया से चिपके रहिथे ना, वो ई बेसन के घोल के वजह से रहिथे। बेसन जो हे वो ह बाइंडिंग के काम करथे। त बेसन ह बढ़िया से भुंजा चुके हे। अब हमन गैस ला बंद कर देबो। अउ लास्ट म हमन चिकन टिक्का ला एकदम रेस्टोरेंट वाला लुक देहे बर एमा एक चुटकी खाए वाला लाल कलर डाल देबो। ये हर पूरा ऑप्शनल हे संगवारी हो, अगर आप मन ला कलर नइ पसंद होही, त आप मन चिकन टिक्का ला बिना कलर डाले भी बना सकत हव। त ये हमर बेसन के घोल बनके तैयार हे। अब हमन जो मसाला बना के रखे रहेन, ओमा एला डाल के बढ़िया से मिला लेबो। त ये देखो संगवारी हो, चिकन ला रखे 2 घंटा हो चुके हे। अब हमन एला मसाला म डाल के बढ़िया से मिला लेबो। मैं हर मसाला मन के मात्रा ला 300 ग्राम चिकन के हिसाब से बताए हव संगवारी हो। अगर आप मन ला ज़्यादा चिकन के टिक्का बनाना हे, त आप मन मसाला अउ बेसन के मात्रा ला बढ़ा सकत हव। त ये हमन चिकन के पीस मन ला मसाला के संग बढ़िया से मिला ले हन। अब हमन फिर से एला ढक के 4 से 5 घंटा बर फ्रिज म रख देबो। आप मन चाहो त एला पूरा एक दिन भी रख सकत हव। एला आप मन जत्ते ज्यादा रखहू ना संगवारी हो, ओत्ते आप मन के चिकन टिक्का ह बढ़िया बनही। त 5 घंटा बाद हमन चिकन ला फ्रिज ले निकाल ले हन। अउ आप मन देख पात हो संगवारी हो, मसाला मन चिकन के साथ कत्ता बढ़िया से चिपके हे। अब हमन एमा एकदम भट्टी वाला स्वाद लाए बर दालचीनी के टुकड़ा ला इसे जला के कटोरी म रख देबो। अउ एमा थोड़े से घी डाल के एला 1 मिनट बर ढक के रख देबो। अगर आप मन करा कोयला होही, त आप मन ओला भी जला के धुआं दे सकत हो संगवारी हो। एकर से ना हमन के चिकन टिक्का हर एकदम होटल वाला मन जैसे स्वाद आही। त 1 मिनट बाद हमन ढक्कन ला खोल लेबो। अउ आप मन देख पात हो संगवारी हो, दालचीनी के धुआं के स्वाद बढ़िया से चिकन म आ चुके हे। अब हमन कटोरी ला निकाल लेबो। अउ अब हमन टिक्का बनाना शुरू करथन। त चिकन टिक्का बनाए बर मैं हर इहाँ इसे टिक्का बनाए वाला सीख ले हव। ए ह मार्केट म आसानी से मिल जाथे। अउ अगर आप मन करा सीख नइ होही संगवारी हो, त आप मन एला बिना सीख ले भी तवा म भूंज के बना सकत हव। त अब हमन एक-एक करके चिकन के पीस मन ला सीख म घुसात जाबो। हमन ला पीस ला थोड़ा-थोड़ा गैप करके रखना हे संगवारी हो, जेकर ले चिकन मन सब तरफ से बढ़िया से पक सके। चिकन टिक्का हर बनाए म थोड़े से मेहनत जरूर लगथे संगवारी हो, पर बने के बाद बहुत ही स्वादिष्ट लगथे। अउ आप मन एक बार एला बना लेहू ना, त होटल या ठेला ले एला खाना तो भूल ही जाहू, काबर कि घर म बने स्वाद के कोई मुकाबला नइ कर सके। अउ आप मन तो देखे हो संगवारी हो कि होटल या ठेला वाला मन कब-कब के चिकन ला रखे रहिथे। त मैं आप मन ला इही सलाह देहूँ संगवारी हो कि घर म हर चीज ला बनावव अउ ताजा-ताजा खावव, जेकर ले आप मन ला कोई नुकसान भी नइ होय। त ये हमन सब चिकन ला सीख म डाल ले हन। अब हमन चलथन एला सेके बर। त सबले पहिली पैन म 1 बड़ी चम्मच सरसों के तेल डाल लेबो। मैं हर चिकन टिक्का म सरसों के तेल के ही इस्तेमाल करे हव संगवारी हो। आप मन अपन सुविधा के हिसाब से एमा कोई सा भी तेल डाल सकत हव। वैसे तो होटल वगैरह म एला सरसों के तेल म ही बनाए जाथे। त अब हमन चिकन टिक्का मन ला पैन म रखत जाबो। हमन ला एक बार म ओत्ते चिकन टिक्का ला डालना हे, जत्ता हमर पैन म जगह हे। अगर हमन एके बार म सब ला डाल देबो संगवारी हो, त एला सेके म परेशानी होही। त ये हमन पैन म चिकन टिक्का ला डाल ले हन। अब एला हमन कम आंच म 2 से 3 मिनट तक सेकाए देबो। ओकर बाद हमन एला पलटबो। त थोड़े देर बाद हमन एला पलट लेबो। त आप मन देख पात हो संगवारी हो, चिकन ह हल्का-हल्का पक चुके हे। हमन ला एला कम आंच म ही बढ़िया लाल के होत ले सेकना हे। एला आप मन जत्ता बढ़िया सेकहू ना संगवारी हो, ओत्ते अच्छा एमा स्वाद आही। त जब तक एहर सेकात हे, तब तक हमन एकर साथ खाए बर तीखा वाला प्याज के सलाद बना लेथन। त इहाँ मैं हर एक मीडियम साइज के प्याज ले हव, एला मैं हर गोल-गोल काट ले हव। त अब हमन एमा 1 छोटी चम्मच सेंधा नमक, आधा छोटी चम्मच लाल मिर्च पाउडर, आधा छोटी चम्मच चाट मसाला, ये थोड़ी सी धनिया पत्ती, आधा नींबू के रस। होटल या फिर रेस्टोरेंट म चिकन टिक्का के साथ ई वाला प्याज ला दिए जाथे। अउ अब लास्ट म हमन एमा थोड़ी सी बटर डाल के एला बढ़िया से मिला लेबो। त ये देखो संगवारी हो, हमर चिकन टिक्का बर तीखा वाला प्याज के सलाद बन के तैयार हे। त अब हमन चिकन ला देख लेथन। त आप मन देख पात हव, चिकन ला सेकात पूरा 15 मिनट हो चुके हे। अब हमन एला एक बार चेक कर लेथन कि एहर अंदर से पके हे कि नहीं। त आप मन देख पात हव संगवारी हो, हमर चिकन ह बढ़िया से पक चुके हे। अब हमन एला निकाल लेबो अउ बाकी के चिकन टिक्का मन ला भी अइसने सेक लेबो। आप मन चाहो त अभी एला खा सकत हो संगवारी हो, पर मैं हर एला थोड़े से आगी म अउ भूंज लेत हव, जेकर ले हर एकदम तंदूरी चिकन का स्वाद आही। एकर ई खास बात हे संगवारी हो कि एला आप मन जत्ते ज्यादा भूंजो ना, ओत्ते एमा के स्वाद हर बढ़त जाही। त ये हमर गरमा गरम चिकन टिक्का बन के तैयार हे। अब एला एकदम होटल वाला स्वाद देहे बर एमा थोड़ी से बटर लगा लेबो। आज के चिकन टिक्का ला देख के तो जरूर आप मन के भी मुंह म पानी आगे होही संगवारी हो। अउ अब एकर ऊपर थोड़े से चाट मसाला अउ थोड़े से धनिया पत्ती छिड़क देबो। त ये हमन चिकन टिक्का म सब चीज ला डाल ले हन। अब लास्ट म हमन एला एकदम होटल वाला असन दही पुदीना के चटनी अउ प्याज के संग परोसबो। अगर आप मन ला दही पुदीना के चटनी के रेसिपी देखना हे संगवारी हो, त आप मन मोर चैनल म जाके देख सकत हव। त ये लो संगवारी हो, हमर चिकन टिक्का बन के तैयार हे। लगत हे ना एकदम होटल अउ ठेला वाला मन जैसे। अउ सच मानो संगवारी हो, एहर देखे म जत्ता बढ़िया लगत हे ना, खाए म ओकर ले भी ज्यादा स्वादिष्ट लगही। त कोन कोन ये रेसिपी ला घर म बना के देखा, मोला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलहू संगवारी हो। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार।